पता रे कावना के हम सवेरे सवेरे मुंह देख रहे साला समझ में ना होता मतलब एक दो बाकी जी गोर लगा नहीं खुश रहो ना मतलब कहता नहीं कि गोर लगा नहीं कहे के मतलब बनू बाकी जी सवेरे के मुंह के देख रहे बाद में सारा दिन खराब जाए सवेरे सवेरे को हम गए मार्केट में तो एगो बौका के मुंह देख रही हो अच्छा तो मरनी है बौका के लौका से अरे गरम हो गए समझ नहीं मार्केट में मार्केट में दिल लख आ फिर देखी अब ऐसा कही जाका कि ये परोरा हम लगता है कौन गीत उत गायला शायद छोटा मोटा तो हम कहनी कहता कि ये परोरा कहाँ लेके जाता रहा झोरा तोहर मोछ पोछ लेखा लौकता तो हम कहनी कि मोछ पोछ लेखा लौकता तोहर मुंह चोच लेखा लौकता तू बोला मुंह संभार के आ चल जा झाड़ के तू लड़का बारा हमरा सहार के बैठ जा हाँ ना तो कहब कि हमारा सोफा बा तो फिर हाँ तो कहे के मतलब ई बा कर बाजार देखी लौका के बाजार में का बा कि अब सब्जी महंगा गइल बा अब दुनिया बहुत महंगा हो गइल बा आमदनी अठनी खर्चा चवनी पता नहीं का कहला लोग कहावत में हमरा तो कहे ना होला लेकिन सब्जी बहुत महंगा हो गइल बा एकदम हीरोइन से भी ज्यादा भाव खाती है सब्जी एकर अरे बाप रे सही बात कहे के मतलब ई बा कि इतना सब्जी भाव खाती है अब लौका भी जाए तो लौका छौका के भगा दी बैगन गन लेखा तक रहल बा आ मुरई मरईता आ गाजरा पांजरा सोटा ही नहीं बाप रे बाप बहुत अरे बाप रे बाप तो केरा मुंह लगा लो हां तो केरा के मुंह में मत आदत लगाव ये कहल जाला नहीं कि बुढ़बो के कोनो कोचिंग न होकन हम सोच रहे हैं कि एगो कोचिंग खोलम लेकिन एडमिशन करवातन तब बाकी छोड़ी उ सब बात हम कहता नहीं कि बुढ़बो के कोचिंग न खोले कहत हन कि केरा में मुंह लगा ला बताई केरा में हम मुंह लगाए केरा इतना सस्ता है केरा सस्ता बा केरा में मुंह लगाए अभी पैसा चाहिए सब्जी के तो बात देखी कलू जी बहुत हो गए विदेश में जाऊँ रहो अभी भी तब बाप बेटा के सुतावे से पहले चाहे घर भर सुते से पहले गुड नाइट बोलल हमर बाबू कहत कि जो बेटा गैया के खूटवा पर बांध दे और सवेरे हम भोर पर आ जाए गैया के खूटवा पर बांधेला वही खूटवा में बांध के ताही ना मार मारो तुम्हारे बाबू हमार माई खीस में नैहर भाग जाए नैहर भाग जाए तो हमारे माई के नाम रहे खुशी अब जाके नैहर में रोए कि बेटवा के हमरा मरल न तो रोए तो लोग कहे कि तो खुशी के आंसू बा बहुत दुख झेल के हम आज सियान बन बानी लौका ले घुमा तारा भैया पनीर मशरूम खाए वाला आदमी लगे भाग ले लौका भैया पनीर खा तो हम लौका ना खाई लौका लेके जीवा कि ना तू घास दी मुंह में जइबा कि ना तू हमरा से तू से मुंह खा दू तोरा मालूम नहीं कि तू बड़ से कैसे बात कर रहा है जा तू जा लौका तू शासन मत कर ढेर भाषण एक बात याद रख आज हम भरल सभा में पाखी जी के आँखी के शपथ लेके हम शपथ आज के बाद कतनो सुतबे तोर नींद पूरा नहीं होता तू मोबाइल के बैटरी चार्ज में लगा देबे मोबाइल चार्ज में लगा देबे जेपी लेकिन तोहर मोबाइल 35% से ज्यादा चार्ज कहियो नहीं होई 35% बोर आदमी तू तेलू बाकी कौनो सारवा ने करी तोर भेलू और जा रहा पानी लौका ले जा ले जाता लौका ले जा होल बारा चोट खोले रखी बड़ी गरमा है दीवान बहुत बड़ा का ई बुझी के एगो साढ़ ना होला सब पगला है उहे बाड़े हो देखि लौका देख के चले नहीं ठीक बा लौका के सब्जी खाए के बहुत बढ़िया अरे तारा नहीं हुआ अरे तो आप तो शादी हो गई हम कार अलवर हम अरे एगो बात याद रखिया अरे जबला हमार शादी ना हुई अरे तबला पाखी जी के यहाँ से आजादी ना हुई अरे दम बता फोन उठा के दिखावा अरे साला जाबा वाला फोन में खराब रहेला ये भगवान अरे कम से कम बिन भी आए रखे कहा तो कम से कम अरे मोदी जी और योगी जी सर रखा अरे कम से कम राजपाट तक भोग जाए अरे कल्लू जी अरे गोल लागत नहीं अरे तोहार तो शादी हो गई अरे अंगनवा में दुख ललनवा खेला था अरे तोरा शादी में अरे पूरा गांव वाला के खाना खियल अरे तोरा शादी में पूरा गांव वाला के पानी चल हमारा भी हाँ अरे लेकिन का बताई
और हमारा बारे में क्यों सोचते नहीं क्या कहा नहीं रहुआ अरे कहा ना अरे हम अपन में हड़ालू खाती अरे कई बार अरे सरकारी स्कूल के सामने खड़ा भईनी हाँ अरे ट्यूशन में जाके खड़ा भईनी